आगाह कंदासी के वफाकी हुकूमत मिल्कियतन के नुकसान पहुंचाइंदड़नि खिलाफ केस दाख़िल करण जो फ़ैसिलो कयो आहे। सुद समाव वारी वफाकी वज़ीर मरियम औरंगज़ेब जो चवणु आहे त अवाम इमरान ख़ान जी सियासत खे रद्द करे छॾियो, जंहिं सबबि हू ख़ाली हथें वापसि हलियो वियो। हुन चयो त डी चौक ते पीटीआई जे एहतजाज दौरान सरकारी मिल्कियतनि खे नुक़सान पहुचायो वियो। संदसि चवणु हो त इमरान ख़ान जो लॉन्ग मार्च हिकु फ्लॉप शो आहे। ख़बर अवां सां शेयर कई पिया। वफ़ाक़ी हुकूमत मिल्कियतनि खे नुक़सान पहुचाइंदड़नि खिलाफ़ केस दाख़िल करण जो फ़ैसिलो कयो आहे। सुद समाव वारी वफ़ाक़ी वज़ीर मरियम औरंगज़ेब जो चवणु आहे त अवाम इमरान ख़ान जी सियासत खे रद्द करे छॾियो, जंहिं सबबि हू ख़ाली हथे वापसि हलियो वियो। हुन चयो त डी चौक ते पीटीआई जे एहतजाज दौरान सरकारी मिल्कियतनि खे नुक़सान पहुचायो वियो। संदसि चवणु हो त इमरान ख़ान जो लॉन्ग मार्च हिकु फ्लॉप शो आहे। सुद समाव वारी वफ़ाक़ी वज़ीर मरियम औरंगज़ेब जो चवणु आहे त इमरान ख़ान जी सियासत खे रद्द करे छॾियो आहे, जंहिं सबबि हू ख़ाली हथें वापसि हलियो वियो। हुन चयो त डी चौक ते पीटीआई जे एहतजाज दौरान सरकारी मिल्कियतनि खे नुक़सान पहुचायो वियो। वफ़ाक़ी हुकूमत मिल्कियतनि खे नुक़सान पहुचाइंदड़नि खिलाफ़ केस दाख़िल करण जो फ़ैसिलो करे छॾियो आहे।